जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी, सबसे पहली बड़े मन ला मोर प्रणाम हे और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। सबो सुहागन बहनी मन ला आज वट सावित्री के बहुत बहुत शुभकामनाएं। भगवान आप मन ला सदा सुहागन बनाए रखे संगवारी हो, यही मोर कामना है, भगवान से कामना है, है ना। और संगवारी हो, मैं वट सावित्री के लिए फुल एंड फाइनल तैयार हो चुके हंव। अपन शादी के साड़ी ला पहना, जैसे कि आप मन ला बता रहे कि अपन शादी के साड़ी ला मैं हा पहनूँ करके। तो कैसे लगत हूँ बताहू आप मन। अभी गजरा ला लगाए नहीं हूँ, काबर कि बनिस नहीं अपन से करके, है ना। तो ये देखो फुल लुक, बाद में वो देखे बर मिलही। और पूजा के भी तैयारी लगभग कर चुके हंव संगवारी हो। अभी टाइम बजत हे 12 बज के 20 मिनट हो गए, काबर कि मोर छोटे वाले डेढ़सास के साथ में एसो के मैं वट सावित्री के उपवास ला रखत हंव, दोनों झन साथ में जाबो। जब यही पास हन तो दोनों झन साथ में ही कर लेबो करके सोचत हन, है ना। हो ये देखो, यहाँ पे पूजा के सबो सामान मैं ला के रख डरे हूँ, भिगोए वाले चना दाल और एमे शक्कर मिक्स है, मतलब मीठा है। और ये चना और दीपक, गौरी गणराज, है ना, और बंदन, ये सब जो पूजा के सामान लगथे संगवारी हो, यही सब चीज मन ला पूरा रख डरे हूँ। ये श्रृंगार के सामान हरे, ये फूल, ये सब चीज तो आप मन जानत हो ए टू जेड, ये सब पूजा के बारे में। और साथ में ये जल संगवारी हो, अउ पति देव ला बोले हंव दुकान बढ़ाए बर। चल ना बढ़ा ना यार। दीदी बोला त आवन दे। आही तहन फेर टाइम लगही ना। संगवारी हो, फाइनली रेडी हो चुके हैं और ये भी रेडी हो चुके, दीदी भी आ चुके हैं और भांचा भांची मन तको आ गए हैं। और हमर भाटो ह बाद में आहूँ बोले हे, तो अभी हमन जात हन सब कोई पूजा करे बर। एकर साथ साथ महू जात हूँ काबर कि बच्चा ला पकड़े लगही, बहुत ज़्यादा छोटे परेशान कर देथे। अरे देखो, हमर साथ में जीविका और सिमरन भी जावत हे। सामान तो इतना ज़्यादा है कि सबके हाथ में कुछ ना कुछ सामान है बे। ताला नहीं लगा? लगाओ नहीं लगा। तो चलो फिर ताला वाला लगा देथन, एकर बाद चलथन। चलो, चलो। पकड़ो ना। आप पकड़ो। डोकरा। तो संगवारी हो, देख सकत हो का बोलत हे, का बोलत हे? 250 आदमी के सामने। अब देखो, रास्ता में तको सिर ढकवात मोर जगह। तो ये मन ह जावत जावत संगवारी हो थक चुके हैं बहुत ज़्यादा। कैसे? अभी बहुत दूर जाना है अभी। कौन? कौन देखत हे? तो संगवारी हो, फाइनली पहुंच चुके हैं जहां पास पूजा करना है। यहाँ पास दुर्गा माता मंदिर के पास देखो, बड़ पेड़ है, एक झन करत हे दीदी ह पूजा। फाइनली पहुंच चुके हैं मन ह। गर्मी देख के भाटा निकाल। चल, भाटा हट कर। Thank you, thank you. ये पर नोनी पानी रख दे, रख दे, नीचे रख दे। तो संगवारी हो, देख सकते हो, यहाँ पास वैभव आए के बाद कितना हैप्पी है, कितना ज़्यादा खुश है। कामा का मिट्टी तेल है। दीदी अच्छा तैयारी में है पूरा। तो संगवारी हो, देखो, हमर भाटो मन भी पहुंच चुके हैं और साथ में भांची तको आहे। देखो, गर्मी आके भांची आके एकदम पानी पोछ पिया ठंडा ठंडा। बाबा डायरेक्ट प्रणाम करके आते सीधा। आरती करी ना व्यर्थ चढ़ाए, परंपरा अनुसार बरगद की जड़ में दूध, हल्दी और दक्षिणा चढ़ाए। तो संगवारी हो, आप मन ला एक ठो चीज देखात हूँ। ये देखो वैभव बेटो कैसे डरी शेर से। शेर बेटा शेर। वाह। एदे देखा, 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 एदे देखा। देखा, देखा, देखा। ला ना पास, पास ला। डरथे। नहीं बैठा बोला थे। मैं बैठ। हमर वट सावित्री जो उपवास है वो कंप्लीट हो चुके है, पूजा पाठ कर ले। ये हमर बिंदी कहाँ गायब हो गई जी? निकल गई। बिंदी निकल गई। हाँ, ये फेंक। तो निकल गई का वो? हाँ, ओकरो निकल गई। हाँ, ऐसे लगाबे तो निकल जाथे ना पसीना। हाँ, ओकरे कारण बिंदी निकल गई, कहाँ गई पता नहीं, दोनों झन के गंवा गई। अरे, तो दूसरा मन ह, जैसे हमन आगे तो भर देना, दूसरा मन ह तो असने लंबा लंबा लगा देथे, तो मन ये ना, का बोलथे, एक दूसरे के भर। तो संगवारी हो, पूजा पाठ कंप्लीट हो गए है, दीदी अउ मैं, हमन दोनों झन। गिरो तो। पानी गिर गयो। काकर तो रे, कहीं लगी से। मैं तो पर रखा रही से, है इसमें। ढक्कन लगे नहीं रही। तो संगवारी हो, हमन ह जो वट के जो पेड़ है, ओकर ये वाले फल ला सबसे पहले हमन ह एकरे से ही व्रत ला हमन ह तोड़बो। ये जगह पूरा पोपट हो गई। ए बेटे, मोर मुड़ी, ए मोर मुड़ी में डालत पानी, मम्मी गर्मी हो गई। ये प्रसाद खाओ। तो चलो, है ना, तुम लोग को मैं दूंगी। संगवारी हो, व्रत तो पूजा हो गए, व्रत के भगवान के पूजा कर डरे हे। अब व्रत खोले के समय हरे, मतलब कि का बोलथे? चना ला ले लेबो। मतलब चना ला सेग्गो निन्ना है, ऐसे टाइप के व्रत ला खोले जाथे। अटक गे, अटक गे इस कसम से। डबल डाल, तैसन डाल ना। गला सूखा है ना। तो दीदी के भी फाइनली व्रत खुल चुके हैं। एकदम व्रत खुल गए। अब वैभव के व्रत खोलत हे। व्रत भी जो जो करे हमन ते वैभव भी करे। चल दिखा तो लोटा। नींबू पानी है, नहीं पता क्या। ये कौन सा पानी है? नींबू। नींबू? गंगा जल। नहीं पता क्या, हर एक समस्या का हल गंगा जल। ये देख, ये देख। तो संगवारी हो, पूजा पाठ समाप्त हो चुके हैं और फाइनली सबो विधि विधान से पूजा हो चुके हैं। तो अब जाबो घर। तो घर जाबो, पूरा सामान मन ला पकड़ चुके हैं, रेडी हो चुके हैं। चलो, आए मोर भांची। जय जोहार संगवारी हो। आओ। जय जोहार बोल के भाग जाते हैं, कुछ बोलबे तभे तो। तो और का बोलते हैं? का बोलबे? से गाना सुना। का गाना? तो कोई गाना नहीं आवे। गाना नहीं आवे। तो गाथा बने गाना का? वो नाचते छोटे बहनी ना, डांस। चलो। नहीं हो, नहीं पकड़, वजन है तो। लो, 100 रुपये दे दो, फिर नानी जाऊंगा नानी के घर। वाह दे, 100 रुपये दे दो, फिर नानी आनी जाऊँ बोला थे। घूस खावत, घूस, घूस खावत हो। संगवारी, जस्ट मंदिर के साइड में रहिसे। मंदिर से भी आशीर्वाद ले डरे हन, अब जाबो सीधा डायरेक्ट घर, काबर कि गर्मी बहुत ज़्यादा संगवारी हो, हालत टाइट हो गया गर्मी में। अरे, बहो के आवत हे। इसमें माटी जा रहा है, ऐसा लग रहा है। फिर माटी जा सन काका जीविका के। चल, हटा ना, मत, मत। मत रख, मत रख, मत रख। अरे, मत रख। तो संगवारी हो, फाइनली घर पहुंच चुके हैं और घर पहुंचे के बाद कूलर वूलर सब चालू कर डरे हैं। तो गर्मी लागत है, वहाँ गर्मी लागत, मैं बता नहीं सकूँ संगवारी हो, तो पसीना का चेहरा ही सारा जरूर जला रहे थे। अब बाबू भी बहुत ज़्यादा परेशान हो गए, भूख लगत है, तेरे कारण एक मम्मी है अभी खाना पीना दिही एला। तो चलो संगवारी हो, बाद में खाना पीना खाए के बाद आप मन से फिर से मिलबो, गोठ बात करबो। तो संगवारी हो, अभी दोपहर के बज गए 4 और अभी मैं अपन ड्रेस वगैरह मेरा चेंज कर डरे हूँ, काबर कि एकदम ज़्यादा गर्मी है संगवारी हो, वहाँ भी एकदम ज़्यादा पसीना गिरे ना, इतना हैवी ज़्यादा साड़ी पहने रहे हो ना कि वो कुछ भी हो, एकदम हैवी ज़्यादा साड़ी पहनबे ना तो बहुत ज़्यादा गर्मी लगथे। तो आए हूँ फिर सबसे पहले जस्ट मैं अपन ड्रेस ला चेंज करे हूँ, तब जाके मोला थोड़ा से राहत मिलिसे। तो अभी टोटल बज गए है 4 और 4 बजे मतलब दिन डूबे के पहली ना मम्मी हमर बोले रहिसे कि फलाहार कर लेबे रीना करके, काबर कि फर्स्ट बात ये भी है संगवारी कि मैं लइकोरही भी हरों तो भूख थोड़ा से ज़्यादा लगथे ना, बच्चा ला दूध दूध पिलाबे त। तो ओकर वजह से मम्मी बोलिसे कि 4 बजे ते अपन फलाहार कर लेबे, बाद में फल फूल अउ बाद में ते खा सकथस, ऐसे करके मम्मी बोले हैं। अगर भूख लगी तब और नहीं लगी तो फिर कोई बातें नहीं है, ऐसे करके। तो अभी मात्र 4 बज के संगवारी हो, तो फलाहार करे के लिए मैं बैठ चुके हूँ। पति देव ला खाना पीना वाला दे डले हूँ, काकि बेचारा है ना, वो खाना पीना नहीं खाए रहिसे, मतलब सुबह के नाश्ता बस करे रहिसे, ओकर बाद वो बोलथे कि पूजा पाठ ते कर लेबे, ओकर बाद में खाऊँ, ऐसे करके। तो जस्ट पूजा करके आऊँ, फिर ओला खाना देऊँ, फिर अब 4 बज के, तो फिर मैं सोचे कि मैं भी फलाहार कर लेता हूँ करके। तो चलो फिर फलाहार कर लेता हूँ, ओकर बाद फिर आप मन से मिलता हूँ।